Hello students. Nalani chikam zamunga topic the nambamanga you receptors or receptor chikam de nadamang sara the chapter number 2 dwem number topic the receptor chikam de first of all the definition vayu na definition the receptor are the macromolecule receptor chikam de nadamang sara the macro matlab large molecule de mang sara large molecule the mansara और दा चिकम दे दी नेचर चिकम दे कम नेचर दे बिया दा प्रोटीन इन नेचर दे मतलब दा रिसेप्टर चिकम दे दा मांसरा प्रोटीन इन नेचर भी और रिसेप्टर चिकम दे नदी पा हर यो सेल्स बांधे चिकम दे नो अटैच भी दा मांसरा और दा टोटल चिकम दे दा मांसरा रिसेप्टर दे और दा रिसेप्टर चिकम दे नो पा हर यो सेल्स बांधे अटैच भी पा यो सेल बांधे खपल रिसेप्टर अटैच भी बिया बरसो इंशाल्लाह रिसेप्टर चिकम दे दा हर टाइप से वायु हो रिसेप्टर चिकम दा मसर यो मैक्रो मॉलिक्यूल दे च आगा यो सेल बांधे अटैच टू विच अ लाइगेंड अटैच हवे तब यो लाइगेंड अटैच की उस लाइगेंड से तवे लाइगेंड मतलब यो ड्रग चिकम दे देसरा अटैच हो देसरा चिकम दे यो ड्रग दे सेल बांधे प्रेजेंट दे सेल बांधे देसरा ड्रग अटैच हो या होता या पे से एंजाइम अटैच हो bind and produce a biological action चिकला होता था अटैच हो इन आपस चिकम दे नो तो यो biological action ओको biological action मतलब दादी चीज़ जमुंगा पर body के दस changes in the body मतलब जमुंगा body physical function के दस changes ला उसे देता मंगा वायु biological एक्शन मिसाल के तौर पर द रिसेप्टर में सला उम्दा से देला का मतलब दे बस इसला अटैच दिस लाइगेंड मतलब से ड्रग वसा अटैच न दे न पाने कि वो बायोलॉजिकल एक्शन नहीं न दे द जो डेफिनेशन दा सरालू चिवे रिसेप्टर्स इज ए मैक्रोमोलेक्यूल टू विच अ लाइगेंड अटैच एंड प्रोड्यूस अ बायोलॉजिकल एक्शन विदाउट अ लाइगेंड there will be no action, there will be no biological action, but in the presence of this ligand there will be a biological action. So in receptors when receptor चिकन में cells बने attach हुई दा आवाज़ के बजे कम दी this also attach ही आगे बमन सारा biological action कई no do ma bas the definition ligand is the substance which bind with the receptor har substance cha aga the receptor sara bind shi aw aga chi kam de da ina pas biological action a ushi eta manga wayu ligand मतलब मिसाल के तौर पर दाम सरा ligand दे लेकिन मिसाल के तौर पर यो ड्रग दे आगा मंगा इस्तेमाल को लेकिन मिसाल के तौर पर मंगा पेनाडाल एक्स्ट्रा गोले इस्तेमाल की एक्स्ट्रा वाले मंगे इस्तेमाल की जमुं पा सर बांधे दर्द दे या पेन दे या मंग फेवर दे दा पेनाडाल एक्स्ट्रा मंगा इस्तेमाल कर आगा पेनाडाल एक्स्ट्रा के जिकम एक्टिव इंग्रेडिएंट दे आगा बलाशी और यो स्पेसिफिक टाइप ऑफ रिसेप्टर सरबा अटैच शी दे दवजे पा रिसेप्टर के से चेंजेस राशि और दा आगा चेंजेस दवजे बा यो बायोलॉजिकल एक्शन उशी और बायोलॉजिकल एक्शन दलते के सदे जदलते के मंग त जिकम पेन देना आगा मंग सरा खत्म शी दा मंग सरा यो बायोलॉजिकल एक्शन शो या जिकम मंग त फेवर देना आगा मंग सरा खत्म शी दा यो बायोलॉजिकल एक्शन शो दे दवजे मंग दा से वायु चे रिसेप्टर आर द मैक्रोमोलेक्यूल टू विच a ligand attach and produce a biological action that are a biological action show the receptor musra biasa types yo de musra agonist or yo de musra antagonist aga chemical compound of the ligand musra what types see यो दे एगोनिस्ट अब केमिकल कंपाउंड चे आगाम सरा दे रिसेप्टर एक्टिविटी चे कम दे इंक्रीज कई मतलब दे रिसेप्टर चे कम का दे आम तौर पर जमुक बॉडी के चे कम का दे और कल मंगा से मेडिसिन इस्तेमाल कर और अगर दे रिसेप्टर सरा अटैच ना अगर दे एक्टिविटी नोरम इंक्रीज के दे कार्बोनोरम इंक्रीज की और एंटागोनिस्ट चे कम दे एंटागोनिस्ट में सरा हावे केमिकल कंपाउंड दे चे कल अगर दे रिसेप्टर सरा अटैच ना हागा बद दे द आवे द वजह बचे कम दे रिसेप्टर एक्टिविटी चे कम दे ना बनोरा मंसरा कम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स नन्हे चिकम जमुंगा टॉपिक ते आगे द चैप्टर नंबर 2 फार्माकोडायनामिक्स ऑफ फार्माकोडायनामिक्स की चिकम सी 3 नंबर टॉपिक ते नेचुरल एंड सोर्सेस ऑफ ड्रग्स न बाहा हवायु फर्स्ट ऑफ ऑल ड्रग्स तवई ड्रग चिकम ने मिसला हर हा सब्सटेंस च आगा मंगा द यो डिजीज दे द हागा द ट्रीटमेंट द हागा द केवर द पारा इस्तेमालो न हागे त मंगा सवायु हागे त मंगा वायु ड्रग पर डेटा पे के होंगे दावा ची नेचुरल एंड सोर्सेस ऑफ ड्रग्स मतलब यो
او ډرګ دی د هغه سورس دی او نیچر څه دی، مطلب کوم نیچر کې موږ سره پریزنټ دی. نو سورسز چې کوم دي نو موږ سره ډرګ موږ د مختلف سورسز نه حاصلو. یو دی موږ سره لکه پلانټس نه حاصلولی شو، انیملز نه حاصلولی شو، مایکرو ارګانیزمز نه حاصلولی شو. اوس د پلانټس نه موږ کوم میډیسنز کوم ډرګز حاصلو هغه وایو. پلانټ سورسز چې کوم دي یو دی الکلاید ان نیچر، دا څه ډرګز چې موږ کوم ډرګز په عام طور پر استعمالو په هغه کې څه ډرګز موږ سره الکلاید ان نیچر. اوس الکلاید څه ته وایي؟ نو الکلاید هغه کمپاوند چې په هغه کې موږ سره نایټروجن پریزنټ وي هغه ته موږ وایو الکلاید ان نیچر. څه شو؟ نو اوس نیچر چې کوم دی دلته د ډرګ دا څه شو چې دا به موږ سره الکلاید وي او دا به موږ سره ایسیډیک او بیسیک وي. د دې اگزامپل موږ سره په ډرګ کې کم دی. یو دی موږ سره اټروپین موږ سره یو ډرګ دی چې هغه موږ د یو پلانټ نه حاصلو او هغه پلانټ ته موږ څه وایو؟ اټروپا بیلډونا وایو. دویم نمبر چې کوم دی موږ سره کوینین دی. کوینین موږ سره دا موږ سره انټي ملیریل ډرګ دی، مطلب د ملیریا چې کله په موږ باندې راشي د هغې دپاره موږ کوم میډیسن استعمالو لکه ریسوچین کولین د هغه موږ سره کوینین ان نیچر دی. او د دې چې کوم پلانټ سورس دی نو هغه موږ سره دی سینکونا بارک. یا پسې مارفین چې کوم دی دا چې کله یو کس ته سیویر پین موږ د په هغې کې استعمالو تاسو او دا چې کوم نیچرل سورس دی هغه دی موږ سره پیپر سومنیفیرم ډوډه به تاسو پیژنئ د ډوډۍ نه چې کوم دی نو موږ حاصلوو. بله پسې دی ګلایکوسایډز. ګلایکوسایډز چې کوم دی نو دا موږ سره د شوګر چې کله کمباین شي یو او ادر ارګینیک کمپاوند سره او د هغې نه چې کوم ډرګ جوړ شي هغې ته موږ ګلایکوسایډک ډرګز وایو. او د هغې اګزامپل چې کوم دی دا موږ سره دی ډیجاکسین او ډیجیټاکسینز. بل سورس چې کوم دی هغې موږ سره اویل ده، مطلب دا ډرګز به موږ سره اویل ان نیچر وي. څه شو؟ او د هغې اګزامپل دی اولیو اویل او کوکونټ اویل. او پسې بیا دی موږ سره منرل اویلز. منرل اویل چې کوم دی نو دا موږ د دې اګزامپل موږ سره د لیکوډ فرافینز او دا موږ زیاتره لیکزیټیو استعمالوو. ٹھیک ہے، مطلب چې کله د چا کنسټیپیشن شي په هغه کې موږ استعمالوو. دا شو دا ټول شو موږ سره د پلانټ سورسز. اوس د انیمل سورسز موږ سره کوم دي؟ انیمل سورس کې لومړی موږ سره راځي هیپرین چې کله د یو کس بلډ چې کوم دی ډبل وي، مطلب کلاټینګ د هغه ډېر زر کېږي نو هغه ته موږ یو میډیسن ورکوو چې هغې ته موږ وایو هیپرین. دا زیاتره چې کوم دی نو موږ په هارټ پیشنټس کې استعمال